Vendel Travels and Holidays pleased to announce Cox & Kings 250th birthday special offers. Up to 40% cash back on European tours, up to 20% cash back on USA tours. Flexible tailor-made packages to suit individual needs. Romantic honeymoon packages, fascinating Far East holidays, exploring Australia and New Zealand, domestic and international tickets, visas, exploring our own country or simply taking a weekend break. Please contact Vendel Travels and Holidays, ground floor Abhiman Chambers, Buns Hostel, Mangalore. Phone 244752 4254881 6452 999. नडपोनाचे मेला देणे सुयोगा समझमर वाल्यांकी देंगोडा चित्रा कोणे आयच्या ती समझमर या संसारान पावलाक बारा सर्गाक वोची आसा तारा थिएटरा बियर बारा रोस्टारी दिसता सुंदर तारा नडपोनाचे मेला देणे सुयोगा समझमर वाल्यांकी देंगोडा चित्ला कोणे आयच्या ती समझमर मझमर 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 मारे मझमर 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 बोय चिरवाची तोंडा तोड्याची तामशिल्ली पिंडा तोड्याची पुडपुडीत बोंडा कोशी डोलोयतार पेंडा मजा मार मजा मार मजा मार मजा मार तोड्याच्या आंगारी साडी तोडी पैनेसता ते मेडी तोडी आसाद पारी गाडी तोडी बोलेरो गाडी या संसारान पावलाक बारा सर्गाक वोरची आसा तारा थिएटरा बियर बारा रोस्टारी दिसता सुंदर तारा नडपोनाचे मेला देणे सुयोगा समझमर वाल्यांकी देंगोडा चित्ला कोणे आयच्या ती समझमर मझमर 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 आवय मझमर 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 फुलय फुलय नडपोना जायते बोंचे तुय हांगा मेळ्ळोले गांवचे जिवितांत बिंदास रावचे फाल्यांचे फाल्यांच पोवचे मजा मार मजा मार मजा मार मजा मार हांव बारी पोवनाची गोडसाण ना जातेली तोड्या वर्सां एक दिसा घरच्यांच्या फोर्सान शिरकात आयलो लग्ना पासा या संसारान पावलाक पारा
स्वर्गाची वरची आसा तारा पियर पारा रोस्त्यार दिसता सुंदर तारा कर्नाड पोंडाची मेळ्ळां देणे सुयोग आसा म्हज्या फाल्यां कितें गोडा चिंतलां कोणे आयच्या दिसा म्हज्या मार रे म्हज्या मार फुलय